జై గురుదత్త దత్తాత్రేయ నామ స్తోత్రం ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల కలిగే ప్రయోజనాలు అనేకం ఈ స్తోత్రం వల్ల మనలో దైవభక్తి పెరుగుతుంది మనసుకు శాంతిని చేకూరుస్తుంది మరియు ఆత్మవిశ్వాసం ధైర్యం పెరుగుతాయి ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల అనారోగ్యులు ఆరోగ్యవంతులవుతారు కుటుంబంలో కలహాలు తగ్గి అన్యోన్యతగా మెలుగుతారు ఈ స్తోత్రం పఠించడం వల్ల సంకటాలు తొలగి విముక్తి కలుగుతుంది మీ జీవితంలో కష్టం అనే మాట దరిచేరదు శత్రు బాధలు ఈతి బాధలు తొలగిపోతాయి అతిశీఘ్రంగా దత్తాత్రేయ అనుగ్రహం లభించే స్తోత్రమిది శ్రీ దత్తాత్రేయ నామ స్తోత్ర పరమహంస ఋషి श्रीदत्तात्रेय परमात्मा देवता अनुष्टुप्छन्दः सकलकामानासिद्ध्यर्थे झपि विनियोगः प्रथमस्तु महायोगी द्वितीयः प्रभुरीश्वरः त्रिमूर्तिश्च चतुर्थ पञ्चमो ज्ञानविज्ञानम् षष्ठस्य सर्वमङ्गलम् सप्तमो पुण्डरीकाक्षो अष्टमो देववल्लभः नवमो नन्ददेवेशो दशमो द्वादशो करुणाकरः एतानि द्वादशनामानि दत्तात्रेयमहात्मनः मन्त्रराजेति विख्यातम् दत्तात्रेयहरः परः क्षयोपस्मारकुष्टादि तापज्वरनि घोरे सङ्ग्रामेषु जलान्तरे गिरे रण्ये व्याघ्रचोरभयादिषु आवर्तने सहस्रेषु लभते वाञ्छितम् फलम् त्रिकाले यः पटे नित्यम् मोक्षसिद्धिमवाप्नुयात् तत्तात्रीयसदा रक्षेत् यदा सत्यम् न संशयः विद्याधि लभते विद्याम् रोगात् प्रमुच्यते अपुत्रो लभते पुत्रम् दरिद्रो लभते धनम् अभार्यो लभते भार्या सुखार्धे लभते सुखम् सर्वपापेभ्यो सर्वत्रा विजयी भवेत् इति श्री दत्तात्रेय द्वादश नाम स्तोत्रम् सम्पूर्णम् न वीडियो कनक मिक లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి